আবে কাটিয়া ইয়ে ছোট ছাঙ্গা ভলে বসি ফ্রি ফায়ার এমনি কোন খেলছু সেপড়ে ডাউন যা আবে দীপু ছোট ছাঙ্গা কোন তো ফ্রি ফায়ার সব লেজেন্ড খেলছি না লেজেন্ড না বাଳ যেতিকি নুগুড়া আর যেতিকি সব পকাতে দা সেমান সব ফ্রি ফায়ার খেলନ୍ତି মা গিয়া সয়া কইলা কোনা নুগুড়া বকাতে দা ফ্রি ফায়ার খেলতি আর তমে কোন বাপা বান্ডা খেলছ বাଳ ଆମେ ତମ ଭଳିଆ ছোট ଛୁଆଙ୍କ ଗେମ୍ ଖେଳୁନା କଣ ଫ୍ରି ଫାୟାର ଆମେ ବା PUBG ପାର୍ଟି ଲେଜେଣ୍ଡ ଆମେ ଲେଜେଣ୍ଡ ନା କୁକୁର ବାଣ୍ଡ କହିଲା କୋନା ଲେଜେଣ୍ଡ ଦେଖ କାଠା କହି ଦଉଚି ଆମ PUBG ବିଷୟରେ କିଛି କହିବୁନି ହଁ ଆଉ ପେଲେଇ ପୁଆ ମୁଁ ବି ତତେ କହି ଦଉଚି ଆମ ଫ୍ରି ଫାୟାର ବିଷୟରେ ବି ତୁ କିଛି କହିବୁନି ଯୋଉ ତ ତମର ବାଳ ଗେମ୍ ଫ୍ରି ଫାୟାର ଏବେ ଫ୍ରି ଫାୟାର କେତେ ଲୋକ ଖେଳନ୍ତି କି ରେ କେତେଟା ଲୋକ ମୁଁ ତ ଗଣିନି କିନ୍ତୁ ମୁଁ ପୁରା ଜାଣିଛି ତମ PUBG ଠୁ ବେଶୀ ଲୋକ ଫ୍ରି ଫାୟାର ଖେଳୁଥିବେ আরে বাইনো কাটিয়া গোটে কথা শুনিনু কি আলো মামুনি সস্তা দোকান পাখরে লম্বা নাইনি আ ফ্রি ফায়ারটা বা সস্তা জিনিসটা বা আবে বেশি লোক তাও ইউজ করুথিবে কি হ্যাঁ সেই সস্তা জিনিস আগে বাহারতিলা সেইদি পাই তুমি PUBG বালা কপি করিকি PUBG বাহার করদেলা আউ সেইদি পাই ইন্ডিয়া রো ফ্রি ফায়ার ব্যান হই যাইতিলা তুমি VPN লগেকি খেলুছিলা আউ সোয়া তম PUBG কোন তা মা কোলরে ইন্ডিয়া রে সইতিলা সেটাকু বা গোইঠা মারিকি মোদি বাহার করে দিলা তারপরে নেই আসিলা ব্যাটলা গ্রাউন্ড মোবাইল এ গাজা বেশি কথা কোন ফ্রি ফায়ার তম ভলিয়া সব ছোট ছুয়া আর নুবরা সব খেলନ୍ତି আউ PUBG তো ভলিয়া কার্টুন সব খেলନ୍ତି वाह सुईटी वाह कौन कहलु मजा आसी गला आलो सुईटी आलो तू मो मांडू है कि तू काठिया सपोर्ट रे कहूचु नहीं दीपू एठी तो मांडू मो मांडू एक कथा उठुनी एठी उठिची कथा PUBG और फ्री फायर को जे कहबो मु के सही पारिबिनी हां आउ हम PUBG विषय में जे कहबा हमें भी सही पारिबुनी सीधा तंटी ऊपर छिड़ाई जिमी बहुत बढ़िया रोजी बहुत बढ़िया कहजु आलो रोजी आलो मु काठिया एठी छिड़ाई बा तू मते भूल देखि मते से पड़े छे पड़छौ आ पोपलिया ए पड़ो पोपलिया नहीं काठिया मु ठीक जगह छिड़ाई आमे होचु PUBG लवर जय PUBG आउ थला आम PUBG बिथले दिए भी कहबो काटी की पूरा टिक कर देबी होई रे डाकुली छे भेदा वाला खना तू बाग सब ओपारी पकेबू सुन काटिया तू आम PUBG संगे लागना आउ तू भी सुन जी कबालिया तू भी आम फ्री फायर तो जमा भी लागना आम PUBG तम फ्री फायर थालु बहुत उपले बाड़ी छे तमे कॉपी करिके बनैछ फ्री फायर थालु PUBG को आलो कोटरु कोन प्रमाण पत्र नै के आसु हमें कॉपी करि बनैछ बोली PUBG को आलो थाउ न थाउ सारा दुनिया जान जंदी PUBG रा पापा किए PUBG रा पापा तो मां घइता जियो को पुरे कोन तू मर्दगिरी देखौछु आबे स्वाटी तोर दी दम मची तले आ तोर मोर दीदी हाथ हबा आबे तू बाड़िया पिटा छड़ाओ भी जानिछु आबे तते गेम खेली आसे जदी तते गेम खेली आसे ताले चाले तोर फ्री फायर टीम मोर PUBG टीम दिजन मिसी कस्टम खेलिबा देखिबा किए जितुची देखुनु बाळ पुरा मर्दकू अरे तू तो 14 वर्ष के गेम खेलतिला अरे फ्री फायर और PUBG दिजन मिसी के कस्टम केमती खेलिबे भूले गला गोटे कथा भूल कह दिले इसा के मोबरे सब चढ़ी जिबे अरे मु को कहतली कि